मौसी के खाए के गोजन होता है खरैया काट के ले लेता हमने को गोजन बोल रहे तो का खोल जाए बाजार में से सब आटा चावल गेहूं सब लेकर रख लिया जाए तबे ना काम चली। 4-5 महीना बाढ़ में पूरा भरल रही, आवे जाए में सब दिख रही, पूरा पानी भर जाला ऊपर तक, घर में पूरा पानी हो जाई। अभी 4-5 महीना पूरा दिक्कत हुई। दिक्कत बा हमने के पानी के दिक्कत बा है, हम घास की दिक्कत हमने के बा, कुछ मिलता नहीं है। पानी बढ़ा काल परसों से चाल बढ़ता है। नमस्कार, रघुआ तनी जियो भोजपुरिया। हम राजेश अभी हम पहुंचल बनी गोपालगंज सदर प्रखंड के रामनगर में। रामनगर इलाका में धीरे धीरे बाढ़ के पानी फैलल शुरू हो गई बार वाले तस्वीर देख सकत हैं लोग। और वो पार रहे वाला लोग कुछ सामान की खरीदारी करे खातिर शहर जाता है। दियरा इलाका के उन्हें के लोग सारा सामान के कुछ खरीदारी करके स्टॉक करे खातिर सारा लोग शहर के तरफ बढ़ाता है। और वाल्मीकि नगर बराज से लगातार पानी के छोड़ल जाता जना के लेके गंडक नदी में उफान आयल बा। ये उफान से अब दियरा इलाका के लोग के परेशानी बनल बा। अब देखल जाए कि बाढ़ से कितना परेशानी बनल बा दियरा इलाका के लोग के। नेपाल के तराई क्षेत्र में लगातार बारिश होता है। एकरा बारिश के जितना ही पानी बा गंडक नदी के रास्ते गोपालगंज जिला के लगभग 5 गो प्रखंड प्रभावित होला बाढ़ से। तो लगातार ही बारिश के पानी जन बा गंडक नदी से आवेला और दियरा के सारा इलाका में बाढ़ के पानी फैल जाला। दियरा इलाका में रहेला लोग के काफ़ी परेशानी होला। तो वीडियो के साथ बना रही, चैनल के साथ जुड़ जाई। अगर यूट्यूब चैनल पर देखता नहीं तो यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी, फेसबुक पेज पर देखता नहीं तो लाइक करी और वीडियो के साथ और चैनल के साथ बना रही। नेक्स्ट रोल की वीडियो मिली कितना समस्या के बीच बाढ़ में लोग रहेला और कितना परेशानी होला। बाजार में से सब आटा चावल गेहूं सब लेकर रख लिया जाए तबे ना काम चली। 4-5 महीना बाढ़ में पूरा भरल रही, आवे जाए में सब दिख रही, पूरा पानी भर जाला ऊपर तक, घर में पूरा पानी हो जाई। अभी 4-5 महीना पूरा दिक्कत हुई। फैलल पूरा पानी चालू हो, देखी पूरा पानी आ गई बा। 2 से 4 दिन में पूरा पानी पूरा चारों तो नकदम हो जाएगा। कितना परेशानी होला, कितना समस्या के बीच रहे के लोग मजबूर रहेला। अरे हमनी के इतना पानी भर जाला कि छत के ऊपर तक जाए के पड़ जाला, दूसरे जगह जाए के पड़ जाला। इतना समस्या हो जाला, लइकन के सब पढ़ाई लिखाई सब कुछ बंद हो जाला, गाय भैंस सब कुछ खाए पिए में सब कुछ दिक्कत हो जाला, आदमी तक ले सब कुछ दिक्कत हो जाला। में यह दिक्कत बा हमने के पानी के दिक्कत बा है, हम घास की दिक्कत हमने के बा, कुछ मिलता नहीं है। हैं कब से पानी बढ़ा है? पानी बढ़ा काल परसों से चाल बढ़ता है। पानी हल्का नहीं हमने के यह दिक्कत बा। मौसी के खाए के गोजन होता है खरैया काट के ले लेता गोजन नहीं खे हमने को गोजन बोल रहे तो का खोल जाए।